presented by ACM Music. ड्राइवर से भेज के खलासी से ड्राइवर से भेज के खलासी से ड्राइवर से भेज के खलासी से खबर के करा से भेजिए सखी आवे ना सैया काशी से खबर के करा से भेजिए सखी आवे ना सैया काशी से। पवन ले आई के बुलावता रे हो मछली नियन तन पावता रे हो फोन करी जब सखी रे हमरा त नहीं बतियावता रे हो पवन ले आई के बुलावता रे हो मछली नियन तन पावता रे हो फोन करी जब सखी रे हमरा त नहीं बतियावता रे हो गलती का भइल बाए दासी से गलती का भइल बाए दासी से गलती का भइल बाए दासी गलती का भइल बाए दासी से खबर के कहरा से भेजिए सखी आवे ना सैया काशी से आवे ना सैया खबर के कहरा से भेजिए सखी आवे ना सैया काशी से ड्राइवर से भेज के खलासी से आवे ना सैया काशी से। जब के नहुक बेरा में घर हम बुझल बनी डेरा में हमके भुला के कहिया ले रहिए सवतिया के फेरा में जाय जब के नहुक बेरा में घर हम बुझल बनी डेरा में हमके भुला के कहिया ले रहिए सवतिया के फेरा में बहुत लोर रोजे आँखें से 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 खबर के कहरा से भेजिए सखी आवे ना सैया काशी से आवे ना सैया खबर के कहरा से भेजिए सखी आवे ना सैया काशी से ड्राइवर से भेज के खलासी से आवे ना सैया काशी से आवे ना सैया काशी आवे ना सैया काशी से डबल दीपक बतियाई है ना हमके गले से लगाई है ना कतनो खबरिया भेजला पर सैया जदी घर आई है ना डबल दीपक बतियाई है ना हमके गले से लगाई है ना कतनो खबरिया भेजला पर सैया जदी घर आई है ना कटली है वंदना नसगाड़ासी से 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 खबर के कहरा से भेजिए सखी आवे ना सैया काशी से आवे ना सैया खबर के कहरा से भेजिए सखी आवे ना सैया काशी से ड्राइवर से भेज के खलासी से। Recorded by Aradhya Recording Studio, Kaithwalia.